presented by Monabic Music Star. Good music तुम्हारी गाना। ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में, मेहंदी के काम में। डीजे गुड्डू राज मेहंदी के काम में। लखनऊ ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में। आप सुन रहे रोशन सराबी की जाई चित जो जानू लौट के न आई है, दूसरे के नमक से नूर मांग में लगई है। दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो जाई चित जो जानू लौट के न आई है, दूसरे के नमक से नूर मांग में लगई है। पेनी का कंगना गे पियावा के अंगना गे आई तो बारात भोरे डोली तो हर जई तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो जोगी present by अनुराग मौसम खगड़िया। डीजे गुड्डू राज मेहंदी के काम में लखनऊ महेश पटेल के काम में आई तो मेहंदी के काम में आई तो राखलियो हरदम हरदम दिल के करीब गे करीब या तोर के जाई छी हमर नसीब गे दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो राखलियो हरदम हरदम दिल के करीब गे करीब या तोर के जाई छी हमर नसीब गे या प्यारे अधूरा छोड़ई छी गरीब के कोना सहबई हम प्रीतिया के पीर के ससुरा में याद हमर तोहरो क नहीं तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो जो जो गे present by अनुराग मौसम खगड़िया। डीजे गुड्डू राज मेहंदी के काम में ले दिल के लखनऊ महेश पटेल के काम में आई तो डीजे रोशन बच्चों जो जो हर जाई बेमान हो गेले 17-20 जन्म तो क्रिया खइले ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो जो जो हर जाई बेमान हो गेले 17-20 जन्म तो क्रिया खइले बबलू जूनियर के सारी की अपराध के करबो नहीं के करो से तोरा बात के जब ससुरारी दिल बड़ा पछते तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो ले दिल के खून के रानी मेहंदी के काम में आई तो जो जो presented by Monabic Music Star.